ईद आकाशवाणी राँची हिके। अक्कुन नीम पुतुल तिर्की ती कुँड़ुख़ नू हफ्ता खबर मेना। झारखंड विधानसभा इन्ना तंग्है स्थापना ही रजत जयंती समारोह मनाबआ लगी। इदिगे राँची नू रअना विधानसभा चाली नू ओन्टा समारोह ही आयोजन नन्तारकी रई। इदी ही उद्घाटन राज्यपाल संतोष कुमार गंगवारस अरा मुख्यमंत्री हेमंत सोरेनस नंजस। विधानसभा ही स्थापना दिवस समारोह नू राज्यपाल संतोष कुमार गंगवारस इन्ना ई वरिस ही उत्कृष्ट विधायक राज सिन्हासिन सम्मानित नंजस। संगेम दव नलख ननू नन्ना विधानसभा कमियारिन अरा शहीदर ही आश्रितारिन हूँ सम्मानित नन्तारा। मुख्यमंत्री हेमंत सोरेनस ही हुकुम नू गोट्टा राजी नू सेवा अधिकार सप्ताह ओरे नन्तारकी रई। इदी ही तहत दूसरा उल्ला इन्ना हूँ कई प्रखंड अरा पंचायत नू खास शिविर ही आयोजन ननर आलर ही दिकदिकन गेच्छा नन्तारा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीस पीएम किसान निधि योजना ही 21वीं किस्त जारी नंजस चिच्चस। केरका उल्ला देश भर नू 9 करोड़ किसानेर ही सहारा गे 18,000 करोड़ ढिबा ती बग्गे ही राशि जारी नन्तारकी रई। अरा आस बाचस का खेती ही पहटा नू केरका 11 बरिस नू कायाकल्प इदा तो दव खेती मंजकी रई। भारत नेचुरल फार्मिंग का ग्लोबल हब बनने के रास्ते पर है। हमारी बायोडायवर्सिटी एक नया आकार ले रही है। देश के युवा भी अब एग्रीकल्चर को एक मॉडर्न, स्केलेबल अपॉर्चुनिटी के रूप में देख रहे हैं। इससे देश की रूरल इकोनॉमी को बहुत बड़ी ताकत मिलने जा रही है। भारत सरकार चेरो चाइर पुना श्रम संहिता लागू नन्ना ही घोषणा नंजकी रई। इदी ही उद्देश्य देश ही कै दशक ती पच्चा श्रम कानूनन सरल इदा तो हल्का अरा कारगर कमना हिके। श्रम मंत्रालय बाचा का ई पुना श्रम संहिता देश ही नलख ननुर गे अकय दव पैसा ढिबा, जन सुरक्षा, सामाजिक सुरक्षा अरा आर ही कल्याणन नलखन सुनिश्चित ननो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीस ई चंदो 30 तारीख उल्ला आकाशवाणी नू मन की बात कार्यक्रम नू देश विदेश ता आलर संगे तंगआ विचार साझा ननोस। ईद ई मासिक रेडियो कार्यक्रम ही 128वीं कड़ी मनो। अवैध कोयला खनन अरा कथित वित्तीय अनियमितता ती जोड़रका मामला नू प्रवर्तन निदेशालय ईडी चेरो धनबाद अरा दुमका नू कोयला कारबार ननुर ही छापेमारी नंजा। इतु 2 करोड़ ती बग्गे कैश डिब्बा ख़क्खरकी रई। संगेम लाखों आलर ही सोना चांदी अरा पैसा जमा नन्ना ही कागजात जब्त नन्तारकी रई। झारखंड ता बालू घाट ही संचालन ननन होअर राजी सरकार अकय कोहा फैसला होचकी रई। अक्कु पूरा राजी नू बालू ही चोदना अरा परिवहन सैंड माइनिंग रूल 2025 ही तहत नन्तारओ। जंगली किंको ही चड्डे खेती खराब मन्ना अरा बाढ़ ती खेती ही नुकसान अइनन प्रधानमंत्री नरेंद्र फसल बीमा योजना नू मेसा मंजा। केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहानस इदी ही घोषणा नंजस। राजी सरकार किसानेर ही खेस बीसना नू ओन मुस ढिबा चिअना ही फैसला होचकी रई। खाद्य आपूर्ति मंत्री इरफान अंसारीस बाचस का किसानेर गे प्रति क्विंटल 2369 रुपया ही कम से कम मूल्य संगे 100 रुपया ढिबा ही बोनस ख़क्खरओ। झारखंड हाईकोर्ट प्रशिक्षित विशेष सहायक शिक्षक नियुक्ति मामला नू अहम फैसला मेन्ताचा। कोर्ट खास शिक्षकर ही और 3451 पद नू नियुक्ति गे हुकुम चिच्चा, जबकि और नन्ना शिक्षकर ही बहाल नू रोक बरकरार रई। झारखंड उच्च न्यायालय राजी सरकारन हुकुम चिचकी रई का राजी ता हुरमी थाना नू सीसीटीवी कैमरा लगवाना चाड़ रई। अदालत ई नलखन 31 दिसंबर गूटी डीपीआर अरा टेंडर प्रक्रियन पूरा नन्ना ही हुकुम चिचकी रई। झारखंड अधिविद्य परिषद जैक मैट्रिक अरा इंटर परीक्षा ही पैसा बढ़ाबाचकी रई। ढिबा 35 फीसदी बढ़ाबाचकी रई। ई बेस्ता 2026 ती लागू मनो। केंद्रीय महिला एवं बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी इन्ना कोडरमा नू सरदार वल्लभ भाई पटेलस ही 125वें जयंती ही अवसर नू सरदार जिमेल 150 एकता यात्रन झंडा एदअर रवाना नंजा। असानुम राज्यपाल संतोष कुमार गंगवारस अरा केंद्रीय रक्षा मंत्री संजय सेठस चेरो माई भारत माई झारखंड तरती राजभवन ती ओटीसी मैदान गूटी यूनिटी मार्च नू शामिल मंजस। महिला अभिवृद्धि सोसाइटी ती हैदराबाद नू मन्ना एसएचएजी फेडरेशन अवार्ड 2025 नू चतरा जिला ही धनकेर अरा बन्हेर संकुल स्तरीय संगठन राष्ट्रीय स्तर नू दूसरा अरा तीसरा स्थान ओन्द्रा अरा पूर्वी सिंहभूम जिला ही घाटशिला प्रखंड नू रअना बगुरिया संकुल स्तरीय संगठन पूर्वी पहटा गे द्वितीय पुरस्कार ती सम्मानित नन्तारा। झारखंड बालिका आवासीय विद्यालय राहेन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जल शक्ति पुरस्कार ती सम्मानित नंजा। ईद उरकुड़िया जल शक्ति मंत्रालय ती घोषित 6वें राष्ट्रीय जल पुरस्कार नू हुरमिन ती दव लूरकुड़िया ही श्रेणी नू संयुक्त रूपे ती तीसरा स्थान ख़क्खकी रहचा। इदी संगेम आकाशवाणी ती कुँड़ुख़ ती हफ्ता खबर मुंजरा।